नमस्कार। नीतीश कुमार पूर्व मुख्यमंत्री के भी अपील के असर न देखल गेलै बांकीपुर। हालांकि अभी रुझान चल रहा है, प्रशांत किशोर करीब 4000 वोट से आगे चल रहा हैं, लेकिन मुख्यमंत्री पूर्व मुख्यमंत्री नीतीश कुमार भी कैलथिन हल वीडियो के माध्यम से अपील बांकीपुर के जनता से कि जे उनकर प्रत्याशी यानी एनडीए के जे प्रत्याशी हथिन नीरज सिन्हा, उनका जिताहू। दरअसल दिक्कत का होले कि पे प्रशांत किशोर कह दिलथिन हल कि जनसुराज पार्टी के जे प्रत्याशी हथिन बांकीपुर से, वो कह दिलथिन हल कि ये जे नीतीश कुमार के जे वीडियो मैंने रिलीज कल गेले है, मैंने दिखावल जा रहा है वोट के अपील लगी, वो एआई से बनावल, आर्टिफिशियल इंटेलिजेंस से बनावल है, एआई से बनावल है, यानी असली नीतीश कुमार के वीडियो ना ही एआई से बनावल गेले है, मैंने ऐसे उनकर आवाज़ दे करके। हालांकि बाद में उनकर सुपुत्र जो मंत्री हथिन हेल्थ मिनिस्टर निशांत कुमार, वो खंडन कलथिन ना, कहलथिन कि हमारे पिताजी के ये असली वीडियो है। एकरा में जो कह रहा है, लेकर के पुलिस में मामला भी मैंने शिकायत भी कल गेले है। जे एमएलसी हथिन नीरज कुमार, प्रवक्ता भी हथिन नीरज कुमार, वो पुलिस से शिकायत कलथिन है कि उनकर नेता के वीडियो के कौन आधार पर जनसुराज पार्टी के प्रत्याशी प्रशांत किशोर गलत ठहरा रहा हथिन, इसका जांच कीजिए, कौन धारा में ये मामला हो सका है, पुलिस के कहलथिन कि देखो। लेकिन प्रशांत किशोर भी जानकार आदमी हथिन, उनका कैसे पता चली बाद में अगर पुलिस मुकदमा वगैरह होवा है तो ये जांच पड़ताल के विषय हो सका है। लेकिन यह जरूर है कि आखिर नीतीश कुमार के भी बात के कोई अपील के असर न हो रहा है, सम्राट चौधरी के बात के भी कोई अपील के असर न हो रहा है, बाहरी मंत्री भी यानी केंद्र के मंत्री भी एलथिन उनकर भी कोई असर न हो रहा है, भाजपा के विधायक सब दल के विधायक वहाँ ये प्रोग्राम कैलथिन, रैली कैलथिन, ओकरो असर न हो। एकर मतलब है कि बिहार में प्रशांत किशोर जो उतना मेहनत कैलथिन या प्रशांत किशोर पर का जनता विश्वास कराना शुरू कर दिल के है। बिहार में जे जे कुछ भी है का जनता अभी मान के चल रहे है कि प्रशांत किशोर कम से कम जे कह रहा ओकरा में कुछ न कुछ करती न, ये सब जे राजनीति पार्टी है वो राजनीति के धंधा बना लल के है, मैंने ऐसा भी का जनता सोचना शुरू कर दिल के है बिहार के। और एक दुर्गामी असर पड़ती कि निश्चित प्रशांत किशोर आगे भविष्य में इस तरह की राजनीति के विस्तार कर सकती नहीं, देखे के जरूरत है। काहे कि अभी तक के रुझान में जहां प्रशांत किशोर के अभी तक के रुझान में जहां प्रशांत किशोर के 13,500 वोट मिले हैं वो 7वां राउंड में, वहां अभी तक मैंने 10,000 भी भाजपा के प्रत्याशी नीरज सिन्हा पार न कलथिन, उनका महज मामूली जो है 96-97 वोट मिले। और रेखा गुप्ता जो राजद के हथिन उनका करीब 2600, 2599 वोट। तो ये सब अपने आप में साफ दिख रहा है कि राजद तो कहो बहुत पिछड़ गए। तेजस्वी यादव बिहार में जो प्रतिपक्ष के नेता, राजद के बड़ा नेता हथिन लालू प्रसाद यादव के बाद, वो विदेश चल गलथिन हल, विदेश चल गलथिन हल 20-25 दिन लागी। ओकर बाद अयलथिन तो एगो रोड शो कलथिन, 2-3 दिन प्रचार कलथिन। तेजस्वी यादव जिस तरह से अभी विपक्ष के नेता के भूमिका में होबे के चाहे उस रूप में अभी उस रूप में जे पूरा होबे के चाहे वो भूमिका में वो न हलथिन। विधानसभा के कार्यवाही भी होली प्रोसीडिंग ओकरो में न हलथिन। और बड़ी व्यंग तन जकरा पर कल गेलै भाजपा के विधायक विजय कुमार सिन्हा मंत्री भी हथिन, कृषि मंत्री, ओहो कहलथिन कि विपक्ष के नेता नहीं है, तो इसका मतलब है कि उनको बिहार के विकास से बड़ी मतलब न रखा हथिन। तो अभी सबके सवाल है, लेकिन तीसरे नंबर पर आना रेखा गुप्ता के राजद के प्रत्याशी के, और ऊपर से शक्ति यादव कह रहा थी कि भाजपा वाला लगता है वोट दिल के प्रशांत किशोर के, तो भाजपा वाला वोट अगर ना प्रशांत किशोर के मिलते हैं तब उनका वोटबे कितना हाली कि उनका मैंने इस तरह से आगे निकलती नहीं। मैंने भाजपा वाला राजद वाला सब वाला वोटवा प्रशांत किशोर के पक्ष में पड़ली, तभी तो प्रशांत किशोर आगे निकल रहा थी। लेकिन देखे पड़ते कि असर नीतीश कुमार के भी न होले, सम्राट चौधरी के भी न होले। ये काफ़ी जो है एक मैंने भाजपा के लिए कहो कि संकट है, या एनडीए के लिए भी संकट है कि कहीं ना कहीं ओकर असर अब कम हो रहा है आ प्रशांत किशोर के असर थोड़ा बढ़ रहा है। नमस्कार।